रायगढ़ के कोड़ातरई में संकट मोचन हनुमान जयंती के पावन बेला अवसर में बजरंग समिति युवा संगठन के प्रमुखता में नगर भ्रमण के आयोजन घलो किया गिसे, जहां महाबली केसरी नंदन बजरंग बली के एनएच रोड किनारे हनुमान मंदिर प्रांगण ठउर ले महाबली हनुमान जी के अलौकिक झांकी तामझाम के साथ में शुरुआत होइसे, जहां में समस्त ग्रामवासी युवा संगठन के अगुवाई में महिला लक्ष्मी समिति के तत्वाधान में बजरंग बली के जयकारा के साथ में रैली के आहूत किया गिसे, जहां भारी तामझाम के साथ में झांकी में विशेष रूप से आयोजन उड़ीसा के कलाकार द्वारा में विशेष परिधान सवांगा पहन के उड़न जोकर, रोबोट, मोदी मुखौटा, कृष्ण भगवान, महाबली बजरंग बली के मोटू पतलू सहित अन्य झांकी हनुमान जयंती के अवसर में सुशोभित के साथ में आकर्षण के केंद्र घलो बने रहिसे, जहां अवैया जवैया राहगीर मन उक्त झांकी में अपन अपन मोबाइल के साथ में सेल्फी फोटो घलो ले हवय, जहां रायगढ़ के कोड़ातरई में कई बछर ले हनुमान जयंती के दिन पावन अवसर के बेला में बजरंग बली युवा संगठन के तत्वाधान में नियमित साल उक्त आयोजन ल घलो तामझाम के साथ में किए जाथे, जहां में हनुमान जयंती के आकर्षक झांकी के साथ में मेन डहार होकर के बीच बस्ती अंदर में प्रवेश घलो करिसे, जहां गांव के घर के मुहाटी में आनी बानी रंगोली बना करके आकर्षक झांकी के स्वागत सत्कार ला घलो करिन हवय, जहां समूचे बस्ती पारा मोहल्ला के नगर भ्रमण के साथ में वीर बजरंगी के कफिला हर वापस हनुमान मंदिर पहुंचिसे, जहां में महाप्रसाद के आयोजन कर अवैया जवैया जम्मो झन ला राहगीर मन ला प्रसाद के वितरण ला घलो कराइन हवय।